असांजे भाउ जे मथां गवाही ॾिनी हुई हिक मज़लूम छोकिरी सां ज़्यादती करे ऐं उनखे मारे छॾियो आई। इहा गवाही ॾिनी आई न? हाँ, मां आहियां उहो शख़्स, मां। जे तव्हांजे ज़ालिम भाउ मथां गवाही ॾेई ठाईअ जे दॻे ते पहुचायो ऐं असां बि उन ॾींहुं कसम खयूं त तोखे जीरोनि जान में न आए छॾिणो। मूं उहा गवाही ॾेई मुस्लमान थियण जो फर्ज़ पूरो कयो आहे, छो त सचे मुस्लमान जो कमु आहे त ज़ालिम सां जंग छोटे ऐं मज़लूम जो साथ ॾे। त पोइ सॾु कर पंहिंजे हमदर्दनि खे तुंहिंजी मदद कनि ऐं असां ज़ालिमनि सां जंग कनि। ख़ुशि न थी शौकत, हर फिरोन लाइ अलाह ताला मूंसां ज़रूरु मोकिलींदो आहे। उहो दौर वेही सजण, अॼु तूं असांजे रहम ऐं करम ते आहीं। चाहियूं त तोखे मारियूं, चाहियूं त तोखे जियंदा ॾियूं। केतिरो भॼंदे आख़िरी मौत खां। कुफर थो ॻाल्हाए आसिफ ख़ान, काफ़िरनि जो अंजाम अलाह ताला पाक किताब में बयान कयो आहे। काती हेठां कंध पोइ बि नारा मींहं जा। वाह सजण वाह, मौत मथों थी पोइ बि आकड़ खां नथो मुड़ी। कमदार, हिन जी ज़बान बंदि कोन थींदी। हाणे हिन गुस्ताख जी ज़बान बंदि करणी पवंदी। सुन, मां सोचींदो आहियां त अहिड़ो कहिड़ो निके कमु कयो आहे जो तुंहिंजो मूंखे प्यारु मिलियो। रबू, खुशनसीब त मां आहियां जो मूं अभागी खे तुंहिंजो प्यारु मिलियो आहे। ओ चरी, तूं अभागी न, तूं सभागी आहीं। रबू, तो त मूंखे चरियो करे छॾियो आहे। सम्झ में नथो अचे त मां छा कयां। सिर्फ़ु मूंसां प्यारु कर बसि। सो त साह जी आख़िरी हिदिकी ताईं कंदी रहंदसि।
तोखे चूंडे खयो आ त राज सां त हल तूं तोरो जानी निवड़त न्याज सां त हल तूं तोखे चूंडे खयो आ त राज सां त हल तूं तोरो जानी निवड़त न्याज सां त हल आहियां दिरु सण जो यार बाकी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंह ते यकीन बि आहीं तेज़ तबीयत यार बाकी हुआ सफ़ा भलो आहियां दिरु सण जो यार बाकी हुआ सफ़ा भलो अमजद चांडिया तो सां सिक आला हसां इन गल जिन काई लिक आला हसां अमजद चांडिया तो सां सिक आला हसां इन गल जिन काई लिक आला आहियां दिरु सण जो यार बाकी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंह ते यकीन बि आहीं तेज़ तबीयत यार बाकी हुआ सफ़ा भलो आहियां दिरु सण जो यार बाकी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंह ते यकीन बि आहीं तेज़ तबीयत यार बाकी हुआ सफ़ा भलो आहियां दिरु सण जो यार बाकी हुआ सफ़ा भलो सजण भाउ कसम आहे तुंहिंजे रत जे हिक हिक पुड़े पुड़े जो हिसाब वठंदुसि मां तुंहिंजे कातिल खां हिसाब वठंदुसि इन ज़ालिम वॾेरे जो कारो रत्व आहे हिन धरतीअ तां बोझ लाहींदासीं न पुटा जज़्बात में जी होश न वञायो अरे अरे पहिरियां पुट सजणे कफन त पड़े ॿधो बस गयो न बाबा सही न अदा सजण जो लाज पोइ अपनाईंदासीं पहिरियों असां पलाद कंदासीं पलाद दुनिया ॾिसंदी बाबा त इन वॾेरे मीर खान जो कहिड़ो अंजाम था कयूं इन ही मीर खान जे घर में रणियूं हुंदियूं जीअं असांजे घर में रणियूं आहिनि जीअं सॼे ॻोठ खे ख़बर पए त ज़ालिमनि जो अंजाम कीअं थींदो आहे अदा शेर हथियार खणो छो बीठा आहियूं हिते पुट छफन अरे ई मां बाहूं तो ॿधा अरे जहिड़ो न कयो अरे जहिड़ो सुठो न आहे बाबा बाबा हुननि असांजो भाउ मारियो आहे भाउ ऐं असां हुननि खे बख़्श कोन कंदासीं छो त शफन शेर आहे शेर शफन पुट वरी असीं करी पयूं वॾे ॾचे में पहुची वेंदासीं बाबा ॾचे में हाणे असां न वॾेरा ईंदा वॾेरा जिन असांजो जवान भाउ कुठो आहे हाणे हिन धरतीअ तां अहिड़ा ज़ालिम वॾेरा ख़तम करणा आहिनि जिन जे हथां मज़लूम मासूम मारूड़नि खे इज़ाइन था इन धरतीअ मथां ज़ालिम ई न रहे अदा ज़ालिम ज़ुल्म करे छॾियो पुट हिन धरतीअ सां हुब असांखे बि आहे अरे बतले जी पाहे में धरतीअ मथां रत न वहायो न बाबा सही न हाणे हिन धरतीअ ते मुजाहिदनि जो रत न वहंदो रत वहंदो त हिन धरतीअ ते सिर्फ़ ऐं सिर्फ़ ज़ालिमनि जो वहंदो
बचा मार तुझी हा जुरत जो असांजी घिटीअ में मथे उघाड़ो थो घुमे पखीअ खे बि जा सॾाए त असांजे घर मथां परवास करे बिलावल तू इहो सही नथो करी सही कयां थो या न हाणे अखियुनि अॻियां टर त डंडो हणी मथो बाथ न करे छाए या तुंहिंजी जुरत जो अदा वरी साम्हूं थो ॻाल्हाईं अरे असां भाड़े आहियूं जो असां घिटीअ में थो अची अॼु जॾहिं तुंहिंजा हॾा भञंदा थी न त वरी हिन घिटीअ में अचण जो सोचींदे बि न छो त मुंहिंजो नालो खेरू आहे खेरू ऐं खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो दे हिनखे ॾस ॾींदे त कंहिंसां झेड़ो न कयो ही दफ़ा मूंखे माफ़ कयो ॿीहर मां न ईंदुसि हिते अरे अचण जहिड़ो छॾींदासीं त ॿीहर ईंदे न असल जहिड़ो कंदो साए जो गोॾनि भर बि कोन घुमी सघंदे ऐं सॼे ॻोठ में जीअं रड़ियूं करे ऐं हिक हिक खे ॿुधाईंदे ऐं हिन घिटीअ में केरु न अचे छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी ॿीहर अचण लाइ सोचींदे त जिस्म धड़ खां धाड़ हूंदई छो त बछियो जे हथियार में विधल गोली कॾहिं बि ख़ाली न आहे वई हाणे ख़बर पवंदई त मुड़ुस माण्हू सां पालो पियो आहे भॼ हितां भॼ वरी न ता वॾे जो कहर किरई मां वञा थो हितां वञा थो जयमाल जेकॾहिं पोइ ते छख बि वराई त मथो बाथ हूंदई अरे वञ अरे अञा बीठो आई मथो न ॾारे विझाए मतलब अपने काटे तो मां वोट में ॾिसंदो आहियां त पर जुरत न करे सघियसि तोसां प्यार जो इज़हार कयां पर पुनल तो ॾाढी देर करे छॾी दिल जी ॻाल्हि चवण में पर पहिरियां पोइ बि अॼु मां दिलि जी ॻाल्हि तोखे ॿुधाए ॼण मूंखे नई ज़िंदगी मिली वई मां त ख़ुशि नसीब आहियां पुनल जो तुंहिंजो प्यार मूंखे नसीब थियो न पहिरियां ख़ुशि नसीब त आहियां जो तो जहिड़ो फ्री मिलियो हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो काॾे बि वञो न होशियार थी वञो छो त शेर वारा कॾहिं बि हमलो करे सघनि था पिया इहे प्लान त असां खां कंदा अरे इहे बि न भाउ वांगुरु मरंदा अदा ज़ाहिद खान हुननि में एतिरो दम ई न आहे जो असांजे अॻियां अचनि अदा साईं एतिरी हुननि में सघई कोन्हे जेकॾहिं असांजो नग झलियो बि त हुननि जो साह ई सुकी वेंदो बाबा न साईं दुश्मन त दुश्मन हूंदो आहे उनखे कॾहिं बि कमज़ोर न सम्झो कमदार तूं ठीकु थो चएं शौकत खान कॾहिं बि ज़ख़्मी शींहं ऐं दुश्मन खे कमज़ोर न सम्झिजो अदा वॾा असां बि ख़ानदानी वॾेरा आहियूं जेकॾहिं हुन कुझु बि कयो तुंहिंजा बच्चा ॿेर ते टंगे छॾींदोमान शेर जो पोइ नालो निशान ई कोन छॾींदासीं अदा साईं अवां परेशान न थियो अवां शीअ भाउरनि जा भाउ आहियो असुल सवड़ पाए सुम्ही पओ असां ॼाणू ऐं शेर ॼाणे शेर खे दम ई न आहे जो असांजे साम्हूं अचे वञा थो मुंहिंजा भाइरो तव्हां शींहं आहियो मूंखे तव्हां ते फ़ख़ुरु आहे छो त दुश्मनी हूंदे बि कॾहिं माण्हू सवड़ वेड़े सुम्ही नथो सघे अदा वरी बि चवंदो सां त ख़्यालु ज़रूरी आहे जेतिरो तुंहिंजे भाउ सॼण जी तोखे ॾुख आहे न उन खां वधीक मूंखे ॾुख आहे सुआ जेकॾहिं अदा पंहिंजी मौत मरे आहे त ख़ैर सॼण मुंहुं न आहे मारियो वियो आहे ऐं असां सॼण जो प्लान ॻाए वॼाए कंदासीं एजाज़ हाणे मां हलां थी बाबे सां बहानो कयो हुयमि त मासी ॾे वञा थी तोखे त ख़बर आहे न त मुंहिंजा सोट केतिरा ॾिंगा आहिनि सुआ भली वञ मुंहिंजे ॾुख में शामिल थी तुंहिंजी महिरबानी प्यार ऐं मोहबत में महिरबानी न आहे थींदी एजाज़ तो सच चयो सुआ प्यार मोहबत में महिरबानी न आहे थींदी हा एजाज़ हिक ॿिए ते हक़ हूंदो जेकॾहिं सचो प्यार हुजे त हाणे मां हलां थी देरि थी वई आहे
सुआ काॾे वई आहियां तोखे त ख़बर आहे न रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी मां त मासी ॾे वई हुअसि बाबा खे मोकल वठी आयसि ॾिस सुआ असां भाइरनि खे सॼो ॻोठ कंधार सम्झंदो आहे ऐं आहियूं बि कंधार सुआ तूं मुंहिंजी मंग आई वते थी अकेली गिटिन में घुमंदी इहो मूंखां बर्दाश्त कोन थो थिए छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी ठीकु आहे रबू आईंदा ईअं कोन थींदो ॾिस सुआ मां दुनिया लाइ ॾाढो हूंदुसि पर तो लाइ मियण खां बि नरम आहियां ज़मानो ख़राबु आहे इन लाइ थो चवां अल्लाह ने कर जी जी वञा थी मां हाणे घर अदा शहर हिते ई हुयसि ॻोठ में अदा शेर अदा एजाज कूड़ थो ॻाल्हाए चावल जी सोट सूं आहे न अदा एजाज उन जे चक्कर में आहे छा ई मां छा थो ॿुधायां इजाज़त अदा शेर दिल जी ॻाल्हि छा इन दिल जे सूअ खे महबूब बणायो आहे इजाज़त तोखे ख़बर न आहे सूअ जा सोट केतिरा ॾिंगा आहिनि सॼो ॻोठ तो हुननि ॻोल्हा आहे ऐं शरीफ़ माण्हू त बिलावल वारनि सां ॻाल्हाइण ई पसंदि नथा कनि मुंहिंजो वास्तो बिलावल वारनि सां न पर सूअ सां आहे अदा इजाज़त इहो वास्तो न आहे त छा दोस्तीअ जो न त भला दुश्मनीअ जो जेकॾहिं सुभाणे बिलावल वारनि खे ख़बर पई त पोइ इजाज़त बाद छा थींदो इहो सोचियो थी अदा एजाज इन जो अंजाम केतिरो भयानक निकिरंदो अॻी असांजो उतर छड़ियो पियो आहे वॾनि असांजो गभरू भाउ कुठो अदा एजाज पहिरियां भाउ जो पलान कंदासीं इश्क न छो त जॾहिं आशिक़ माशूक़ जो हथ पकड़ींदो आहे न पंहिंजो मक़सदु विसारे वेहंदो आहे अदा मां अहिड़ी दिली सिनेमा कढी छॾींदुमि जेका माशूक़ जे करे भाउ जो पलान ई न करे मां तेसि ताईं चुप करे न वेहंदुमि जेसि ताईं भाउ जो पलान न कंदुमि हा भाउ इजाज़त भाउ जो पलान ज़रूरु कंदासीं ज़रूरु वेदर ॾींहों ॾींहुं मामिलो ख़राब थो थींदो वञे इजाज़ ऐं सूअ जी ॻाल्हि सॼे ॻोठ में हले थी अदा आबिदा इहे ॻाल्हि आहे शेर वारा असांजा सगा सोटरा आहिनि असांखे हर हाल में हुननि जो साथ ॾियणो पवंदो हा रत जो साथ ॾींदो आहे हा हा साथ ॾींदासीं सोटर वारनि खे अकेलो कोन छॾींदासीं आखिर तव्हां कहिड़ी मिटीअ जा ठहियल आहियो हर माण्हू सां वतो त चाहींदा अरे हुन मिसकीन वीचारे कर्म खे छो मारियो चाचा हुनजी इहा जुरियत जो असांजी घिटीअ में मथे उघाड़ो पियो घुमे टंकूं बाहूं फनी छॾियासीं पर अञा तुंहिंजे सिर जो ख्यालु कीअं थमांसि घिटी सरकारी आहे तव्हांजी ख़रीद थियल न आहे भले सरकारी हुजे घिटी चाचा पर हाणे घिटी असांजी आहे असांजी धारियो लंघंदो त मरी वियो छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी चाचा जॾहिं ॻोठ वारनि खे ख़बर बि आहे त असां घिटीअ में अचण खां मना था कयूं पोइ बि अचनि था मुड़नि नथा सो बि मथे उघाड़े छो त मुंहिंजो नालो खेरू आहे ऐं खेरू कंहिंजो बि ख़ैरु न आहे घुरंदो मतिलबु त बेइज़तो थियण जो शौंक़ु हुननि खे इन लाइ असांजी घिटीअ में अचनि चाचा ऐं असां कंहिंखे बि बख़्श न कंदासीं हू असांजे घिटीअ में वतन घुमंदा छो त बचो जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई चाचा असां हिन खे अॻु बि मना कई पर हिन खे ॻाल्हि दिमाग़ में वेहे ई नथी इन जे करे हिन खे धक हया आहिनि जीअं अॻिते सम्झी वञे पुट ॾहा थियो करम जो ग़रीब पीउ मूंॾे तव्हां खणी आयो रोए पियो भले चाचा सॼो ॻोठ रोए असां कंहिंखे बख़्श कोन कंदासीं अञा त रियायत कईसीं न त लाश मालिकनि ने मोकिलियोसां भाग भला हुयसि जो अदा ज़िंदगी बख़्शेसि न त तोखे त ख़बर आहे त खेरू कंहिंजो ख़ैरु घुरंदो ई न आहे दिल त चवे पई उते जो उते मारियूंसां पुराणे पीउ जे करे बख़्श कयोसीं जेकॾहिं ॿीहर ग़लती कये न त मोह पियो हूंदई चाचा तव्हां परेशान न थियो चाचा असां सभिनि सां मुंहुं ॾेई वेंदासीं छो त शाहू जे शेर खां अलाह बचाए बिलावल कयो त ॾाढ था
पर पोइ बि सोचो पुट सोचो। ऐं तव्हां दिलि ते न वठो चाचा। ऐं तोखे त ख़बर आहे रब प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। ठीकु आहे चाचा ठीकु आहे, तव्हां बि थोरो सोचो। हरू भरू एतिरो बताल तव्हां बि न थियो। शौक़त खान तव्हां तयारु आहियो जेल खाने जी दावत ते? अदा साईं बिल्कुलु तयारु आहियूं ऐं तव्हां बि असां सां गॾु हलो त इहो बहितरु आहे। बाबा पोइ हिते बि त को ताक़त हुजे, हेॾी दुश्मनी लॻी पई आहे। सो त आहे अदा, पर वधीक अवां वॾा आहियो, जीअं सम्झ अचे उहो ई कयो। अदा शौक़त हलण जी कयो, रेस जेल जो ॻोठु परे आहे। शौक़त खान किड़ियार ॿुध, पाण सां गार्ड गॾु वरिती वञजांइ। ॾिसो नथा केॾी दुश्मनी लॻी पई आहे। अदा साईं तव्हां दिलि जाए कयो, असीं दुश्मन सां पुॼण वारा आहियूं। हा शौक़त खान, पाण सां गॾु हथियार खई वञो। जेको बि साम्हूं दुश्मन अचे न ऐं तकड़ करे त सिधियूं गोलियूं हणिजो, सिधियूं। हुननि खे बि ख़बर पए त मीर खान ऐं हुननि जे भाउरनि सां दुश्मनी कीअं थींदी आहे। ऐं हिन इलाइक़े मां महीनो बारूद जी धप न वञे। वाह बाबा साईं वाह, मां बि इहो ई ॿुधण पियो चाहियां। ख़बर पए दुश्मन खे त कंहिंसां पालो पियो आहे। ठीकु आहे शौक़त खान, हाणे तव्हां हलण जी कयो। ठीकु आहे अदा साईं, मां तयारु थी वञा थो। अदा शेर ॾाढी देरि थी वई आहे, कंहिं ॿिए रस्ते ॾांहुं न विया? इजाज़त ख़बर पकी आहे। का हीअ ॿुधायो त वॾेरा एॾो ई ईंदा, छो त हू दावत ते वञणा आहिनि। अॻे पोइ रस्तो हिन जो इहो ई आहे। अदा का ही त वॾेरनि जो माण्हू आहे। हा हा बिल्कुलु वॾेरनि जो ई माण्हू आहे, पर ज़ाहिरी बाक़ी अंदरूनी हुननि जो दुश्मन आहे। हू अदा गाई त वॾेरनि जो दुश्मन आहे। हा इजाज़त, जीअं वॾेरनि असां सां ज़ुल्म कयो आहे, ईअं गाई सां बि हुननि ज़ुल्म कयो आहे। मतिलबु त घर जो दुश्मन लॻल आहे। वॾेरनि खे ईअं न था। मुझे सलाम आहे गाई खान खे, ज़ालिम सां मुंहुं लटकायो आहे हिन बि। गुलाब मर्द मुर्जाहिद अञा मुल्क में आहिनि, मरी कोन विया आहिनि। बिल्कुलु अदा इजाज़त, तूं ठीकु पियो चईं, छो त शफ़न शेर आहे शेर। अदा मां त चवां थो हिकु दफ़ो इहे वॾेरा साम्हूं अचनि, हथरनि जो समूरो बारूद उन जे सीने में लायां। गुलाब सब्र, काॾे वेंदा? अॻे पोइ ईंदा ज़रूर। गुलाब ख़बर पकी आहे, तूं बेफ़िक्र रह। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सोट असां पक्की जांच करे आया आहियूं, ॻोठ मां निकिरी आया आहिनि। इहा पक्की ख़बर आहे, हिन रस्ते सां ईंदा त पोइ ठीकु आहे, कयूं था इंतज़ारु। हा सौट इंतज़ारु करणो पवंदो, आख़िर ईंदा ज़रूर। पाण खे घणो इंतज़ारु कोन करणो पवंदो, दुश्मन अचण वारा हूंदा। जीअं आया त गोलियूं सीने में हणंदो मान। अदा हू ॾिस साम्हूं था अचनि। इजाज़त होशियार हुजेव, तव्हां हिन पासे रहो। उबैद तव्हां हिन पासे रहो, जल्दी जल्दी जल्दी। नीमक खाधो आहे। कसम आहे मूंखे पैदा करण वारे जी ज़ात जो, न मां बुज़दिल आहियां न मूंखे मौत जो भउ आहे। मूंखे सिर्फ़ु भउ हिन ॻाल्हि जो हू किथे तव्हांखे न नुक़सानु रसाइनि, बाक़ी शहर वारनि जी मुठी मरोड़ मूंखे चङी तरह ईंदी आहे। छो त कालू कंहिंखे बि बख़्श न कंदो। शौकत खान का कदे भी खटी नथा सको, पैर संभालो। अज तू है तुझा भार सब मरंदो। रेसर रेसर काटे तो भजा।
अदा शेर वारनि वॾेरे खे मुंहुं तोड़ जवाब ॾिनो। हाणे त शेर वारनि सां वॾेरा वॾो ज़ुल्म कंदा। बाबा अदा शेर वारा बि हीणा न आहिनि, अहिड़े ज़ालिम वॾेरनि सां मुंहुं ॾेई वेंदा। सुहंदी वॾेरा वॾा ज़ालिम हूंदा आहिनि। बाबा मूंखे डपु आहे त किथे अदा शेर वारनि खे पुलिस न गिरफ़्तार करे। धीअ शेर वारनि बि त वॾेरे सां जहिड़ो ॻंढियो आहे न। बाबा अल्लाह ते रख अदा शेर वारा वॾेरनि सां मुंहुं ॾेई वेंदा। शौकत खान तुझी बाह में लॻियल गोली जो हिसाब शेर के सीने में गोली ठोकी तो सीने में शेर वारा तड़पंदा हथ कंदा वो भी मौत न ॾींदो मान। शेर वारनि खे तड़पण जो मौक़ो छो ॾियूं? हाणे जो हाणे हली हाणे ख़त्म था कयूं। न शौकत खान न, दुश्मन के जल्दी मारण सां मज़ो मरी वेंदो। शौकत खान अदा मीर ठीक तो चवे, दुश्मन के मार में मज़ो मार खां वधीक उनके तड़पाइण में आहे। अदा मीर खान माण्हू छा चवंदा? शेर वारा असां खां ॾाढा आहिनि। ॾाढा न आहिनि ॾाढा, अरे हू त कच्चे बितर वांगुरु आहिनि, मरण ॾियनि त भोरा भोरा थी वेंदा। त पोइ छो न हली उन्हनि खे उफट मारे चवंदा? हा दा अॼु जो अॼु हली हुन जो छुगो झण था कयूं। बाबा साईं शेर वारा ॾाढा ॾिका आहिनि, थोरो ख्याल कयो बाबा, थोरो ख्याल कयो। शौकत खान छो त मीर खान जी ॻोठ वारनि खे हैसियत जी ताक़त जी तॾहिं ख़बर पवंदी। शेर जो मौत ॻोठ वारनि जे लाइ इबरत हासिल थींदो। साथ खान डॉक्टर खे घुरा पटी करास। घबराए न दा, घबराए न। इहो घुमण फिरण छॾे ॾे, कुझु कम काज बि कर। ॿियो कोई हिते आहे तुंहिंजे सिवा? बाबा मां कम खां कॾहिं बि न आहियां की भाईंदो, तव्हां हुकुम तो करे ॾिसो छा करिणो आहे मूंखे। उन लाइ अदा इमदाद खे सॼी ख़बर आहे जंहिं तूं इश्क जे चकर में आई। सचा कुर्बान आहे ई हाणे कचू त न कर, उहो कहिड़ो वण भला जेके वाव न लॻो हुजे। उन पुट इहो वाव जवानी में असांखे बि लॻो हो, पर असां कम कार पूरा करे पोइ इन कम जी कढ लॻंदा हुयासीं। ॿुधे वाह त ॻाढ़ा छोकिरा, कुझु तूं पंहिंजे सीनियरनि खां बि उस्तादी वठ। चाचा कुर्बान तोखे ऐं बाबा खे मूंखे हाणे उस्ताद करिणो पवंदो। असां तुंहिंजा वॾा आहियूं, तोखे चङाई असां न चवंदासीं त ॿियो केरु चवंदो? हाणे त शेर वारा एतिरा मुड़स माण्हू थी विया जो मीर खान सां कंदा झगड़ो। वॾेरनि सां हुननि उचाए नांग जी ॿेड़ में अची विधो आहे। हाणे साईं शेर वारनि जो बचणु मुश्किल आहे, वॾेरा ॾाढो ॾुखियो कंदन। हाणे उन्हनि जो ख़ैर नाहे, सभु ॿाहिरि मरंदा, वॾेरा चिप करण वारा न आहिनि। वॾेरा बि कारीगर आहिनि, ॻोल्हे ॻोल्हे पंहिंजो वेर वठंदसि। ॻोठ जा आम माण्हू थी वॾेरनि सां उचायो अथनि, वॾो ॾचो कयो अथऊं पाण लाइ। जेकॾहिं मीर खान असांखे मदद लाइ चयो न त पोइ शेर वारनि जो अलाह वाही। वॾेरनि सां असांजी यारी आहे, यार सॾु कंदा अदा कोन बीहंदासीं, छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। अदा मां त चवां थो वॾेरे मीर खान सां हली मिलूं ऐं सॼो मसइलो मालूम कयूं। न खेरू हली वञण ॾे, असांजी घटिताई आहे, सॼे तरह खे ख़बर आहे त असां हितां जा कंधार आहियूं। बिल्कुलु अदा शाहू, मां वञा उहो पुट ई न आहे ॼणो जेको असां लाइ फिटाईंदो त पुज़ा पुज़ा थी वेंदो। हली वञण उन्हनि ॾे असांजो छा न आहे अदा, हू पाण अचनि पोइ सोचिबो अदा। कीअं अदा बिलावल? बिल्कुलु बशू ईअं ई कबो, छो त बिलावल कॾहिं बि सस्तो सौदो न आहे कयो। इजाज़त मोहब्बत छा थींदी आहे, तड़प या सुकून? सुहा मोहब्बत दिल जो सुकून आहे, पर मोहब्बत तड़प जो नालो आहे। इजाज़त जॾहिं मां तोखे न आहियां ॾिसंदी, सच पुछी न
त मुंहिंजी दिलि तड़पी पवंदी आहे। अखियुनि खे तुंहिंजो इंतज़ारु रहंदो आहे। सो छा कयां? ज़ालिमनि जॾहिं को मुंहिंजो भाउ मारियो आहे, हर वक़्तु हुनजे पलांदे जो सोचां थो। एजाज़, जहिड़ो त कमु ख़राबु आहे न, इन जहिड़े में तूं मूंखां परे न थी वञी।
ते असांजी इज़त जा दुश्मन सॼे तरह खे ख़बर आहे त रबू प्यार ऐं झड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। खेरू मुंहिंजो नालो अथई खेरू, छो त खेरू अॼु ॾींहं ताईं कंहिंजो ख़ैर न आहे घुरियो। अॼु तोखे फट मारींदुसि बट हाणे तोखे ख़बर पवंदी त घणी बि सावा। असां त तुंहिंजी ॻोल्हा में आसे इजाज़त मस मिलियो आहे। तूं छा थो सम्झी असांखे बची वेंदे? बड़ो कलमो त मौत आसान थई। मौत मोला न ॾे, तव्हां कुझु न कंदो, तव्हां में एतिरी ज़रूरत ई न आहे। अच्छा रबू अरे दफ़े न वञो। छा अदा इजाज़त खे मारे आया हूं, हाणे वञो पिया छोकिरीअ कढ। अदा इहो सच आहे। अदा इजाज़त खे ढेरी करे आया हूं, छो त खेरू कंहिंजो ख़ैर न आहे घुरंदो। सूंह जे पोयां था वञो अदा। अदा सूंह घर भॼी आई आहे। अदा जल्दी हलो त हिनखे ख़तमु कयूं, असांजी इज़त लॼाई थिए। अचो मूंसां। बाबा बाबा मूंखे बाबा मूंखे ये छा थियो? छा थियो? रबू रबू मां माहू थो ॿुधाए, मुंहिंजी धीअ खे न मार रबू, मुंहिंजी धीअ खे न मार। पर अची चाचा असांजी इज़त लॻई आहे। हिक गैर सां इश्क जा पेच थी अड़ाए, छो त मुंहिंजो नालो खेरू आहे ऐं खेरू कंहिंजो ख़ैर न आहे घुरंदो। हाणे सूंह जो ज़िंदा रहण असांजी इज़त मथां दाग आहे। हाणे इहो दाग सूंह जे रत सां धोईंदासीं, छो त रबू प्यार ऐं झड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। ही मुझे हथ में ॾिसो, न मारियो मुंहिंजी धीअ खे। चाचा असां ना चोई परे थी। चाचा सूंह ग़लति कयो आहे, ग़लति। चाचा सूंह भॼी वई, न त उते मारियूं था। बिलावल बिलावल ही ॾिस मुंहिंजी टोपीअ खे ॾिस, न मारियो मुंहिंजी धीअ खे। ख़ुदा जे वास्ते इन टोपीअ खे ॾिसो, मूंखे ॾिसो, इन टोपीअ खे ॾिसो, न मारियो मुंहिंजी धीअ खे। चाचा न रो, तुंहिंजे पग मथां असां सभु कुर्बान। बाक़ी हिन निभागीअ सूंह असांखे बेग़ैरतीअ जो वेह पियारियो आहे। सिर्फ़ तुंहिंजे करे चाचा, तुंहिंजे करे हिन निभागीअ सूंह खे छॾियो था, पर एजाज़ खे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। मूंखे कसम आहे पैदा करण वारे जो, जेसीं ताईं इहो एजाज़ न मिलंदो तेसीं ताईं मां सुख जो साह न खणंदुसि। अचो पुले जो हिसाब वठंदुसि बिलावल वारनि खां, हिसाब। अदा इजाज़त जेतिरो रतो तुंहिंजो उन्हनि वहायो आहे, उन खां ॿीणो वहाईंदासीं। सभिनी ॿारनि खे सबक़ सेखारणो आहे, हिक खे बि न आहे छॾिणो। एतिरा मोतबर न आहिनि जो अदा इजाज़त सां विड़िया आहिनि। हाणे अंजाम लाइ तयारु रहनि, छो त शफ़न शेर आहे शेर। शफ़न पुट थोरो सबुर कयो, पहिरियां इजाज़त खां पुछूं त मसलो छा आहे। अदा मां सूंह सां दरिया ते बीठो, रबू वारनि मूंखे धकाया आहिनि। इजाज़त भाउ, तूं जीअं चाहे तीअं ई कंदुसि। शफ़न गुलाब हिन जी पटी करायो जल्दी। बेदा जंहिं
जंहिं ॻाल्हि जो भउ हुयो उहो ई थींदो थो वञे। एजाज जी ग़लती जे करे बिलाल वारनि सां दुश्मनी, वॾेरनि सां दुश्मनी। एजाज सां ॾाढो विड़िया आहिनि बिलाल वारा। असां बि बिलावल ऐं उन जे भाइरनि सां घटि कोन कंदासीं। हा त पलांद वठंदासीं बिलावल वारनि खां, कोन छॾींदासीं उनखे। हा, सोट शेर सां मिलूं। हा, पोइ कंदासीं दमादम मस्त कलंदर। अॼु मुंहिंजे दिलि जा सभु अरमान पूरा थी विया। अॼु तूं मूंसां गॾु आई, मूंखे सभु कुझु मिली वियो। मां बि इहो सभु कुझु महसूसु कयां थी त मुंहिंजो महबूब मूंसां गॾु आहे। अॼु मूंसां वाइदो कर, ससुई लैला हीर ऐं मूमल जहिड़ो प्यार कंदी आहे। तूं बि मूंसां पुनल मजू ऐं राजे जहिड़ो प्यार कजांइ। बिल्कुलु प्रिया, मां तेरा जेतिरी मोहबत घटि न कंदुमि, तूं यकीन कर। सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। अखियुनि सां मिलाए हर हर करे सिरा दी बाहूं दिल बर। अखियुनि सां मिलाए हर हर करे सिरा दी बाहूं दिल बर। दिल सां करे जे प्यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। शाम जे थधिड़े पहर में गॾिजी हले जे मूंसां शहर में गॾिजी। शाम जे थधिड़े पहर में गॾिजी हले जे मूंसां शहर में गॾिजी। गॾु घुमे जे बाज़ार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। असगरुम गेरी बाग वारो पंहिंजे पीरिया खे आहे प्यारो।
कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सभु कोई सड़ंदो आ पाहि लॻंदी आ दुश्मन खे पाहि लॻंदी आ दुश्मन खे सॼणो ॾिसी ठरंदो सुहिणो हुजे जे यार त सभु कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सभु कोई सड़ंदो आ पाहि लॻंदी आ दुश्मन खे पाहि लॻंदी आ दुश्मन खे सॼणो ॾिसी ठरंदो सुहिणो हुजे जे यार त सभु कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सभु कोई सड़ंदो हाणे ईंदो मज़ो शेर वारा जॾहिं तड़पंदा ऐं ख़बर पइजी वेंदनि त ॿिधरी दुश्मनी कीअं थींदी आहे। अदा शेर वारनि खे बिलावल वारा त धक हणी विया हाणे हू असांजे धक जो इंतज़ार कनि ऐं जॾहिं असांजा धक लॻंदनि न त ख़बर पवंदनि घणे वीह सवा ताजी ख़बर पवनि त जवाननि जा धक छा थींदा आहिनि अहिड़ा धक हणंदासीं जो सॼी ज़िंदगी यादि कंदा असली सिधा ई न थींदा। अदा साईं शेर ऐं शेर जा ॿाहिरि जेकॾहिं असांजे कदमनि ते न किरिया त पोइ असांजी वॾेरप ते हाय फाय। बिल्कुलु बाबा साईं बिल्कुलु शेर वारनि खे असुल डर न ॾियणी। गुमदार तूं हाणे इहा ताड़ कर त शेर वारा काथे थींदा ऐं हा जीअं ई निकिरनि त असांखे अची ॿुधाए। उन्हनि खे हिकु हिकु करे माण्हू आहे ऐं मौत पे अहिड़ो जो पाणीअ लाइ तड़पनि त उन्हनि खे पाणीअ जो ढुक बि न मिले ऐं पोइ शेर पंहिंजे भाइरनि जी लाश मथां पार कढे ऐं सॼो ॻोठ इबरत वठे। मीर खान ऐं उनजे भाइरनि सां दुश्मनी अटकाइण जो छा अंजाम हूंदो आहे गोलियां न लभंदा दा इहे गोलियां न लभंदा। बिल्कुलु बाबा साईं बिल्कुलु सदको वञाए सदको। बाबा साईं बिलावल ते हथ रखो। उतार बिलावल ते हथ रखण लाज़िम आहे वॾे कम वारा माण्हू अथव। हा बाबा न साईं बिलावल मुड़ुसु माण्हू आहे। बिलावल उन जा ॿाहिरि जॾहिं अॻिते कदम वधाईंदा आहिनि पोइ हिते कॾहिं बि न हटाईंदा पंहिंजो कदम। ईअं ई कंदासीं अदा हाणे बिलावल वारनि ते हथ रखणो पवंदो। टिज न सुहा मां तुंहिंजो दुश्मन न सजण आहियां सजण सॻो सौट आहियां तुंहिंजो ऐं ॿियो त मंगा ई तूं मुंहिंजी। रबू ही तू छा थो चईं? छा तोखे ख़बर न आहे छा असांजो नंढपण में मंगणो थियल आहे। ख़बर आहे रबू नंढपण ऐं जवानी जो ॿियो हिसाब आहे। सुहा मां मञा थो त तूं नाराज़ आहीं तॾहिं थी चवे सुहा असां सभु तुंहिंजे भले में आहियूं। सुहा अहिड़ो को बि कमु न कजांइ जो पछताइणो पवई छो त रब्बू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। थियण हरगिज़ न ॾींदुमि। सूंह सिर्फ़ भूजी आहे भूजी ऐं मुंहिंजी थींदी बाक़ी रबूअ खे त ॾिसी रहंदुमि कीअं थो मूंखां मुंहिंजी मोहबत जुदा करे। रबू
बच्चो शाहू जल्दी सो केरन अदा रबू केरा बुधाए इजाज़ हुयो चोरी वार कयो है चोरी इजाज़ या जुरत इजाज़ मौत के दावत दुनिया मौत के हेलो अस्सलाम वालेकुम केर बिलावल मां वडेरो मीर खान तो ॻाल्हायां जी मीर खान हुकुम कयो ख़ैर में फोन कई थो बिलावल केॾां वई तुंहिंजी कंधार पा तुंहिंजो भाउ रबू अस्पताल में मौत जी पथारी ते पियो थी ऐं तूं सुकून जी निंड पियो आहे छा ये तू छा थो चए मीर खान हा जल्दी वञी भाउ जी मालकी कर हाणे जो हाणे ऐं हा ॻाल्हि ॿुधो मुंहिंजी ज़रूरत पवई त ॿुधाइजांइ हाणे ईंदो मज़ो असली रांदि जो जॾहिं इहे ॿई धुरियूं पाण में विढ़ंदा ऐं मरंदा ऐं हुनजो फ़ाइदो थींदो असांखे अदा कीअं था दुश्मन मरनि त ॾिसूं असां तमाशो अदा साईं तमाशो दुश्मन जी तबाही जो ओए मज़ो ईंदो असांखे बिलावल अस्पताल वञी पंहिंजे भाउ जी हालियत ॾिसी पोइ ज़ख़्मी शींहं जियां शेर ते हमलो कंदो पोइ ॿिन्ही पासनि खां जेको बि मरे तबाही त थींदी शेर वारनि जी न बिल्कुलु अदा बिल्कुलु ॾिसूं था त सुभाणे छा थो थिए आसिफ खान सिर्फ़ मूंखे सुभाणे जो इंतज़ारु आहे सुभाणे जो सुहा तूं अची वई हा इजाज़ पर मामलो तमामु घणो ख़राब थी वियो आहे उहो वरी कीअं सुहा रबू खे तो ज़ख़्मी करे इजाज़ इहो सुठो नाहे कयो तो हू सभु रबू सां अस्पताल मिलण विया आहिनि मां तोसां कहिड़े तरीक़े सां मिलण आई आहियां उहा मूंखे ख़बर आहे मूं सम्झो हो त रबू मरी वियो पर वॾो निर्जो आहे मूंखे त सम्झ में नथो अचे त मां छा कयां सोट बिलाल ॾाढो ॾींदो आहे हू कुझु बि करे सघे थो इहो वक़्त ते तूं छॾे ॾे जेको थियो ॾिठो ईंदो सुहा मस्त मिलिया आहियो अॼु सिकत
में बू भरे लाए छा केॾो तो जलिया पोइ बि नथा मुड़ो बाबा जेकॾहिं को ॻिचीअ में पए उन सां मोह त जहिड़ो आहे न मोह ॼण तरीक़ो जहिड़ो आहे माना त तव्हां माण्हू मारींदो ईअं न बाबा हुननि मुंहिंजी कहिड़ी हालत कई छा त अॻो विसरी विया बाबा दुश्मनी जी शुरुआत असां न बिलावल वारनि कई आहे वॾेरनि बि भाउ असांजो मारियो पर ज़ुल्म बि असां न कयो अथऊं रब वारनि एजाज़ खे ज़ख़्मी कयो बाबा जे एजाज़ खे कुझु थिए हा केरु ज़िम्मेवारो मूंखे इहे राम कहाणियूं न ॿुधायो मां को ॿार न आहियां बाबा साईं हाणे भितर जो जवाब पत्थर सां ॾींदासीं ऐं लठ जो जवाब गोलीअ सां तॾहिं बाबा असां जवान सॾिबासीं ऐं हिन तरह में असांजो धाको थींदो हाणे घणो बर्दाश्त कयो आहे घणो सठो आहे हाणे न सहिबो न ई वरी बर्दाश्त कबो जे बिलावल वारनि रबुअ जी अहिड़ी हालत ॾिसण खां पोइ को क़दम खयो त उन्हनि सां जंग थींदी ऐं पोइ हुन जंग में हू बचनि जा असां मरण मारण खां सवाइ चुप कोन विहंदासीं खणी यकी आहियां मां हाणे घणो नुक़सानु थियणु कोन ॾींदुसि मां हली वेंदुसि बिलावल वारनि ॾांहुं त ॿेली जहिड़ो न कयो मां पाण वेंदुसि बिलावल वारनि ॾांहुं मेट खणी बाबा मां तोखे कीअं सम्झाया मां शेर एजाज़ उन जे ॿियनि भाउरनि खे बि ज़िंदा नाहे छॾियो हिक हिक खे मौत जी निंड सुम्हाइणो आहे खेरू नालो आहे मुंहिंजो छो त खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो हथियारनि जो समूरो बारूद उन्हनि जे सीने मिलाइणो आहे अॼु सभु प्लान त पूरा करे पोइ मोटंदासीं शेर ऐं उन भाइरनि जूं सिसियूं लुणंदासीं छो त शाहूअ जे शेर ॻोल्हा बचाए बारूद जी धप उन्हनि जे घर में सालनि ताईं न वेंदी छो त असां बिलावल जा ॿार आहियूं बिलावल जा हा दा बे वक़्त न विञायो हलो त हलूं किथे दुश्मन निकिरी न वञनि छो त बशुअ जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई अदा मां बि हलंदुसि ऐं मां पंहिंजो पलांत पाण कंदुसि न रबू न फिलहाल तूं ठीकु न आहीं हा रबू तूं न हलंदे असां वेंदासूं तुंहिंजो प्लान असां कंदासीं छो त खेरू नालो आहे मुंहिंजो ऐं खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो प्रभु बाक़ी तुंहिंजो प्लान असां पाण कंदासीं तूं इहा ग़लती न करे तूं विहाणो सिरांदी ॾेई सुम्ही पए हा दा हलो त हलूं वेठा छो आयो वञो खणी जो चा शेर खे बख्श नाहे करणो पूरो घर शेर जो तबाह करणो आहे मलूका बिलावल मां त तव्हां न पहुचां ठा जे लाइ घणी देर थी वई मलूका हाणे ठाव न थींदो तुंहिंजे पुटनि जी सज़ा तोखे मिलंदी मलूका खेरू मुंहिंजो नालो आहे छो त खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो तूं मरंदे पोड़ा तुंहिंजे लाश ते जॾहिं तुंहिंजा पुट रहंदा न पोइ तुंहिंजे पुटनि खे ख़बर पवंदी पोड़ा असां घणो सब्र कयो आहे तुंहिंजे पुट असांजे सब्र जो नाजायज़ फ़ाइदो वरितो आहे ॾिसो बाबा बाहि सां बाहि न आहे वसामती बाहि त पाणी सां विसामती आहे बाहि विसाए बि बुढ़ा भाउ बि तुंहिंजे रत सां
बाबा साईं हाणे असली तो मज़ो गुरपुर शेड़ा जग मचा बिलावल वारन शेर जे पी के मारियो हाणे त वडो ममल मचंदो न बाबा साईं कमदार ममण भी एड़ो तेड़ो बिनी धुरन में तबाही ईंदी शौकत खान जो पलांद हाणे थींदो आदा पलांद त थींदो पर यो पलांद असां पंहिंजे हथन सां वठंदासीं हथन सां अदा मूंखे कोन थो लॻे त जहिड़े खां पोइ बि को बचंदो कमदार शेर वारनि पोड़े पीउ जो लाश खणायो या अञा घिटीअ में पियो अथनि बाबा साईं लाश खे असन घर खणा विया ऐं ॿियो त बाबा पुलिस खे बयान न ॾिनो अथऊं पुलिस असांजे चवण खां सवाइ कार्रवाई का बि न कंदी जेकॾहिं पुलिस बि कार्रवाई कई न त शेर वारनि ते बे शेर वारनि जो मोह ऐं कानून में लोड़ींदा बि शेर वारा बाक़ी रहियो बिलावल उन जे लाइ तव्हां ऐं असां वेठा आहियूं पोइ लोड़ींदा ऐं सज़ाऊं खाईंदा हाज़िरियूं भरींदा पोइ हिननि खे ख़बर पवंदी दा तव्हां बिलावल सां ॻाल्हाए मुबारक ॾियोसि पलांद जी मुबारक हा बाबा इनाम ॾियो बिलावल खे इनाम तव्हांजे दुश्मननि जो पी मारियो अथऊं पोइ ठीकु चयो कमदार बिलावल वाकई इनाम जो हक़दार आहे साईं भाउ गुलाम रसूल ही त वॾो नाहक थी वियो ज़ुल्म थी वियो ॻोठ जो त ॾींहों ॾींहुं अमुन तबाह ऐं बर्बाद थींदो थो वञे अमुन त ॻोठ जो पहिरियां ई वॾेरनि तबाह कयो आहे वेतर ही बिलावल वारा इन्हनि जी बि वॾी सीना ज़ोरी आहे इन्हनि खे बि काला सम्झ ॾे पर थी ॾाढा ढंगा विया आहिनि हा साईं तव्हां सही था चओ बिलावल वारा त हूअं बि सदाईं ॻोठ वारनि सां ॾाढा सां पेश ईंदा आहिनि कंहिं बि ॻोठ वारे खे न छॾियो अथऊं हर माण्हू सां विड़ियो वेठा आहिनि पर मलूक जो खून करे बिलावल वारनि पंहिंजे लाइ वेल कयो आहे बिल्कुलु अदा गुलाम रसूल एजाज़ ऐं शेर हाणे बसि करे कोन वेहंदा हाणे त बिलावल वारनि खे वॾो नुक़सानु ॾींदा जंहिंजे लाइ बिलावल वारनि सोचो बि न हूंदो हाणे ख़बर पवंदी छो त ॾाढे सां ॾाढा ई टकरिया आहिनि अदा नचे में त असां ॻोठ वारा पइजी वियासीं न अदा बिलावल वारनि बि सदाईं ग़रीबनि सां चाहियो आहे हाणे ख़बर पवंदी त घणे वीह सवा ऐं उठ खे ख़बर तॾहिं पवंदी आहे जॾहिं पहाड़ हेठां ईंदो आहे पछताईंदा त वॾो बिलावल वारा अदा बिलावल वारनि ॾाढा न टकायो आहे नुक़सानु ज़रूरी खाईंदा अदा वॾेरा त शुरूअ खां ई ज़ालिम रहिया आहिनि उन्हनि जो कमु ई आहे माण्हू विराइणु सो त आहे भाउ गुलाम रसूल मूंखे लॻे थो त वॾो तूफ़ान अचण वारो आहे रब खे बाज आहे उहो ई ख़ैरु कंदो जेको कुछ थे पियो सिर्फ तुझे करे पियो थे बाबा मूं छा कयो आहे जो बिलावल वारा वतन हरू भरू माण्हू मारींदा तो त गलती कई न एजाज सां तोखे मिलंदे ॾिसना न ही बबर मचिया बाबा इंसान गलती जो घर आहे मूं त माफ़ी बि वतम पर पोइ बि सोट वारा नथा बुणनि खबर न आहे त हाणे छा थींदो मामलो किथे पहुचंदो बाबा तो कर ते हिते ई ख़ैर थी वञे बाबा या अल्लाह तोखे पार कनि मालिक तू ही सणाई कंदे अल्लाह चंगे कयो आहे घणो बर्दाश्त कयो आहे घणो बर्दाश्त कयो आहे कंहिंखे बि सदा न आहे छॾिणो हिक हिक खां पलात कंदासीं हिक हिक खां आदा हुननि असांजे पोड़े पी के मारे वधीक दुश्मनीअ जो ऐलान कयो आहे असांजे मज़लूम बाबे हुननि जो गलो ॾो कयो बाबो त ठालाए पियो वञे ऐं हुननि अमुन जे सफ़ीर जो सिर खयो हाणे घणो थियो वधीक थियण कोन ॾींदासीं छो त शफ़न शेर आहे शेर गिदड़ जी 100 साल ज़िंदगीअ खां शींहं जी हिक ॾींहं वारी ज़िंदगी भली आहे हाणे असांखे शींहं थियणो आहे शींहं अदा हाणे जेको बि मुंहुं पवंदो वॾेरा हुजनि या बिलावल वारा उन्हनि खे छॾिणो न आहे
हादा जे ईअं न कयोसीं त माण्हू असांखे भाड़ियो सम्झंदा। हाँ सोट ये ताना असांखे मारे छॾींदा, किथे बि कंधु खणी घुमण जहिड़ा न थींदासीं। इहो साबित करणो आहे असां मुड़ुस माण्हू आहियूं। अदा शेर अॼु पोइ इहो अहद कयो त ख़ाली वापसि नाहे मोटणो। इहो तोसां मुंहिंजो वाइदो आहे, वाइदो अदा तूं करे पोइ मोटंदासीं, ईअं वापसि कोन ईंदासीं, कोन ईंदासीं। सुणो साईं, एतिरे ॾींहंनि खां पोइ मिलियो आहे। छा कयां पहिरियां, दुनिया जा ॿिया बि त कमकार आहिनि न। हिकु ॻाल्हि चवई पुनल, मूंसां मोहबत केतिरी अथई त पोइ दुनिया जा सभु कम छॾणा पवंदई। पर पहिरियां दुनिया जा कम कीअं छॾियां, उन्हनि सां त मूं ॼणो पवंदो न। त पोइ मूंखे विसारे छॾ, हाणे मां हलां थी। वाकई तू मूंसां मोहबत कंदो आहीं? ओ चरी इहा बि पुछणी ॻाल्हि आहे, तूं बि त मुंहिंजो साहु आहे साहु। प्रभु तू अहिड़ियूं ॻाल्हियूं करे न, मूंखे चरियो कंदो आहीं। ओ चरी चरियो त आहियां मां तुंहिंजे प्यारनि जो होश ई न आहे। होश अॼु किथे आहे? ॾिस ॾिस मां तुंहिंजे लाइ अॼु ख्वार थी आई आहियां। सोचनि जी दुनिया मां ॿाहिरि निकिर, ॾिसी जो दुश्मनी चोट ते चढ़ी आहे, अञा तूं सोचनि में कमु न लॻो पियो। त मां हर तरह सां होशियार आहियां, जे दुश्मन साम्हूं ईंदो त मां घटि कोन कंदोसांसि। हा रबू, हीअ ख़बर पई आहे त शहर वारनि वॾेरे जे भाउ आसिफ खे मारियो आहे। इन लाइ असां तोरे भॼंदा आयासीं, किथे तोखे नुक़सान न ॾियनि। अदा मां वॾेरो आसिफ ख़ान न आहियां जो एतिरो जल्दी ईंदा मूंखे मारियूं हलिया वेंदा। मां बि रबू आहियां, रबू छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे, कुॾी। हा रबू, तूं भाउ आहीं असांजो, ऐं खेरु कंहिंजो बि खेर न आहे घुरंदो। ख्याल कर मुंहिंजा भाउ, ख्याल कर। त किथे तोखे दुश्मन मारे न विझनि, छो त शेर वारा वॾा होशियार आहिनि, होशियार। कंहिंखे धकु हंदा आहिनि ख़बर न आहे पवंदी। अदा रबू, नंढे वॾे जो चवणु वठिबो आहे। वॾा जेको बि चवंदा आहिनि बिल्कुलु सही चवंदा आहिनि। जेकॾहिं वॾनि जो चवणु न वरितोसीं न त रुली वेंदासीं। छॾ हिननि ॻाल्हियुनि खे, हाणे त अहिड़ी ग़लती न कंदो कर। ॾिसींदो त दुश्मन वते थो वझ ॻोल्हींदो, ऐं ख़ुदा न ख़ास्ता तोखे कुझु थी पए। शेरा, तो असांजो भाउ मारे पंहिंजो मौत पको कयो आहे, पको। बाबा साईं, मां त तव्हांखे चयो हो न त शेर ज़ख़्मी शींहुं अथव, हुनजो बाबा ख़्यालु कयो, ख़्यालु। बिलाल वारनि खे छॾियो, पंहिंजी मुड़सी कयो। पर बाबा तव्हां त मुंहिंजी हिकु बि कोन ॿुधी। बाबा कमदार बिल्कुलु सही थो चए, हाणे डर न आहे करणी। बाबा साईं, कमदार जूं सभु ॻाल्हियूं सही ने, दुश्मन खे डर न आहे ॾिबी। कमदार हुननि सिर्फ़ु आसिफ ख़ान खे नाहे मारियो, असां सभिनी खे मारियो आहे, ऐं असां बि हुननि सभिनी खे मारींदासीं। कंहिंखे बि ज़िंदा कोन छॾींदासीं, कोन छॾींदासीं। कमदार ॿाहिरि जेल जो संदरो हूंदा आहिनि, ऐं हुननि असांजो संदरो टोड़े छॾियो आहे। हाणे हुननि खे ज़िंदा असां बि कोन छॾींदासीं। बाबा साईं, तॾहिं त मां तव्हां सां मथो पियो हणां। बाबा कुझु कयो कयो, वधीक जीअं नुक़सान न थिए। बस कमदार बस, बंदि करी आहे पंहिंजी गंदी ज़बान। शेर वारा घणो कुझु करे विया आहिनि, हाणे जेकी कंदासीं असीं कंदासीं। शेर वारनि जो असां पूरो नस्ल मारींदासीं, हिकु बि साओ सलो कोन छॾींदासीं, हिकु बि जेको हुननि जे पोयां रोए पिटे ऐं पार कढे।
अदा साईं बर्बाद कंदासीं उन्हनि जो घर जिन असांजो जानी जुदा कयो आहे सुख सां न वेहंदासीं ये बाबा साईं कुछ जज़्बा ॾेखारियो कमदार हाणे जज़्बा वधंदा खुटंदा कोन जेसिताईं शेर ऐं शेर जे भाइरनि खे न मारींदुमि तेसिताईं सुख जो साह न खणंदुमि केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं जीवन मुझे जो तू चंद्र आही तू सुहाही तू समुद्र आही जीवन मुझे जो तू चंद्र आही तू सुहाही समझाही जिया पियो तुझे सहारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं कहीं जी हयाती ठाहिणो ऐं ठाहिणो मतलब खां पोइ मुहरो फेराइणो कहीं जी हयाती ठाहिणो ऐं ठाहिणो मतलब खां पोइ मुहरो फेराइणो केरु अहिड़ी दिल धारे साईं तोखे केरु
जैसी मौत न मारे साईं तोखे केर विसारे साईं। समझी न सघंद से आऊं लगे थो इश्क भी हिकिड़ो दाऊं लगे थो। समझी न सघंद से आऊं लगे थो इश्क भी हिकिड़ो लगे थो केरु हुनुर ही सेखारे साईं तोखे केरु विसारे साईं। तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जैसी मौत न मारे साईं तोखे केर विसारे साईं तोखे केर विसारे साईं तोखे केर विसारे साईं। वडेरनि को सजण जो पलाद कयो आहे हाणे बिलावल वारनि खां बाबा जो पलाद कयो आहे बाबा जो। हा दा तॾहिं हिन दिल मथां छंडा पवंदा ऐं बाबा जे रूह खे सकून ईंदो। हा दा एजाज बिलावल वारा साईं दिल ते दाग आहिनि दाग ऐं उहो दाग धोइणो आहे। जनब सो बि दुश्मन जे रत सां धोइणो आहे बिलावल आहे हुन जे ॿाहिरि जी रत सां। हा दा गुलाब बाबा जो रत सॾे थो ऐं चवे थो त अञा छो ख़ामोश आहियो छो नथा मुंहिंजो पलांत कयो छो त शफ़न शेर आहे शेर। थींदो बाबा जे रूह खे सुकून ऐं दुश्मन खां पलाद बि वठिबो। जीअं असांजे घर में मातम आहे तीअं ई बिलावल जे घर में मातम थींदो। सॼो तर उन्हनि जी तबाही ऐं बर्बादी ते अफ़सोस कंदो ऐं माण्हू इबरत हासिल कंदा मिसाल ॾींदा न पलाद शेर वारा करे विया। जीअं माण्हुनि खे ख़बर हुजे त शेर जा सौट ऐं भाइरनि पलांत ॻाए वॼाए कयो छो त शफ़न शेर आहे शेर। हर हाल में चाचे जो पलान करणो आहे अदा शेर सॼो घोट ॾिसंदो बिलावल खां पलांद कीअं वठम। अदा शफ़न हीअ दिल रत जा ॻोढ़ा थी रोए ॻोढ़ा। मां त चवां थो अॼु साम्हूं अचंदनि सभिनि खे ख़तमु कयां सभिनि खे गोलियूं सीने वारियूं ठोकियां सीने वारियूं। हा मुंहिंजा भाइरो माण्हू परे परे ताणी मिसाल ॾींदा ऐं दुश्मन जी तबाहीअ जो नज़ारो ॾिसंदा। शेर चंगो थियो जो तू अची वए अज सब हिसाब पूरा थींदा। शेरो और सभिनी भाइरनि जा लाश खणण लाइ तयार थी वञो छो त रब प्यार ऐं छड़ो कुॾी कंदो कुॾी भुलिराए रबू भुलिराए अचे थी लाश असांजा न तव्हांजा किरंदा। खेरू नालो आहे मुंहिंजो खेरू
छो त खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो पर तव्हां जहिड़े नाथा कोन मरंदासीं। भले आहियूं जानब पर असां मरवा न पर मुजाहिद आहियूं मुजाहिद। केतिरो बि डाल हण चाहूं पर थींदई कुझु बि कोन। गुलाबू असां डाल न आहियूं हणंदा करे ॾेखारींदा आहियूं करे। छो त बचीअ जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई कॾहिं बि। शेर तो घणी नाजाइज़ी कई आहे। हाणे ख़बर पवंदी तोखे जॾहिं तुंहिंजा भाइर तुंहिंजे साम्हूं मारींदुमि। बशूर तव्हां छा करे ॾेखारींदव जॾहिं मिटीअ में मुंहुं हूंदव सभु आकड़ ख़तम थी वेंदव। छो त शफ़न शेर आहे शेर। अदा अदा साहू अॼु ॼाणे घणो तो खण पंहिंजो भाउ जो लाश। बिलावल हाणे पंहिंजे भाउ जे लाश मथां कढ पार। अचो विक्रम जी क्यों शाहू शाहू मां तो के मर न ॾींदुसि शाहू। अदा मुंहिंजी हाणे मोकिलाणी अथई। मां कुर्बान किरह जी पीउ मतारे ॾे वञो किरह जी बाह घुरण। वाकई बाबा तव्हां चाचा मुंहिंजे लाइ पहिरियां जो संग वठण था वञो। उन लाइ तूं जो रोज़ दरिया पार जा पंध थो करीं बाबा ये तूं ॼाणे पंध खुटाणा न। हा पुट कयूं तोखे घोट लहे असांजो लुड़ो ऐं पोइ दर ते दुहल वजन शरनायूं वजन रांदियूं थियन। बाबा मुंहिंजी रुगो शादी थिए कोई मां रात ॾींहुं महिनत कंदुसि। अदाइम दादा ॿुधी थो न इहे न ते जो सुभाणे वरी पुनल फ्री वञे। चाचा मुड़ुस जी ज़बान हिकु हूंदी आहे। मां तोसां वाइदो थो कयां त मां पंहिंजे वाइदे खां करे बि कोन फिरंदुसि। तव्हां हद करे छॾी। माण्हू मारण में तव्हांखे ज़रो बि अहसास नथो थिए। सुहा हुननि असांजो बाबो मारियो परांद कयो आहे असां बाबे जो। मतलब तो हू तव्हांजा मारनि ऐं तव्हां हुननि जा मारींदव। सिलसिलो ईअं ई हलंदो न। हा सुहा हू असांजा मारींदा असां बि हुननि जा मारींदासीं। भले इहो सिलसिलो हलंदो रहे। मूंखे अफ़सोस थो थिए एजाज तुंहिंजी सोच ते तूं बि ॿियनि मर्दनि जीअं सोची थो। अॼु खां पोइ न मां तोसां मिलंदसि। मुंहिंजो तोसां को बि वास्तो न आहे। विसारे छॾ मूंखे। सुहा सुहा बिलावला तुंहिंजा दुश्मन ऐं असांजा दुश्मन हिकु ई आहिनि। बिल्कुलु मीर खान तुंहिंजा दुश्मन ऐं मुंहिंजा दुश्मन साॻिया आहिनि पर उन्हनि मुंहिंजे भाउ शाहू खे मारे मूंखे हथो हथ करे छॾियो। शाहू असांखे पंहिंजे साह खां वधीक प्यारो हो। असांजी अखियुनि जो तारो हुयो। शेर वारनि असांखे नाबीन कयो आहे छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। साॻो ई किस्सो आहे रबू। उन्हनि बि असां सां साॻी कार कई आहे। अंदरि त असांजो बि भरियो पियो आहे। खेरू नालो आहे मुंहिंजो खेरू। छो त खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो ऐं हाणे कंदासीं दमादम मस्त कलंदर। खैरो घटि करणो न आहे छो जो हुननि असांजे हा में हथ विधा आहिनि। हा बाबा वॾनि जो भाउ मारियो अथऊं सो बि जिगरी। हा त असांजो हुननि जिगरी मारियो आहे। बबड़ था बड़नि बबड़ असांजे अंदर में। छो त बचियो जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई। बिलावल हाणे असांखे ईअं ई करणो पवंदो। असांखे शेर जे मथां ॿिनि तरफ़नि खां हमिलो करणो आहे। बिल्कुलु वॾेरा साईं जे हू बची न निकिरनि। अदा जेकॾहिं वॾेरनि को बची आहे न असां कोन बची सघंदा। ठीकु आहे मीर खान जीअं तव्हां चाहींदो तीअं ई थींदो। हाणे थींदी बर्बादीअ जी शुरूआत। ठीकु आहे मीर खान हाणे मोकिलाइण न आहे। अला भाई अचो था।
पैर संभाल एक एक सखम जो साब चलवा एक एक सखम जाग एलो शेर कसम खणी निकता हूं तहां के ना छडनो वडे रहू अज ताजा लाछ लाछ ने मथो करंदा शेर तो भी घणा नी मस्ती कया असा जे भाव के मारे सुठो न कयो अज तो के मारींदासी शेर अज ज़ाहिद खान जे हथन सां तूं बची न थो सघी ली ज़ाहिद खान मरी वियो शौकत खान भी मरी वियो अरे भज कमदार तुझो छा वनी बचड़ा लिका पंजा वनी खुदा के वास्ते बंद करो फायरिंग ओ बिलावल हाँ अज तो जो है तुझे भारो जो मारो अरे मां वो पुट्री ना जणो जो असा खत्म करे छो त शफन शेर है शेर छो त मुजो नालो खेरू है खेरू ऐं खेरू कने खेर ना घुरंदो हां त बचो ये हथियार में मतलब गोली कने भी खाली ना है भाई कने भी केर मरे तो केर जिए तो यो वक्त बुधाइंदो बिलावल अल्लाह के मनो फायरिंग बंद कयो शेर शेर हथन के दिसो फायरिंग बंद कयो अल्लाह के मनो ये सब पाक किताब भी खणी आए मेहरबानी कयो फायरिंग बंद कयो बाबा करम मानू वापस वठी वन असा ठाव कोन कंदासी पंहिंजे भाउ जो पलात कंदुस पलात छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी असांजे बाबा जा कातिल आयो कोन छॾींदासे बंद कयो फायरिंग खुदा रा बंद कयो या फायरिंग मां चवां थो इंसान थियो हैवान न थियो असां सभु मुसलमान आहियूं हिक ॿिए सां मोहबत कयो ये नफ़रतूं ये रंजिशूं ख़त्म कयो खुदा रा बंद कयो फायरिंग ॾिसो असां ही पाक किताब खणी आया आहियूं खुदा रा हिन पाक किताब जे करे या खून रेज़ी बंद कयो फायरिंग आखिर ही खूनी वेर केसि ताईं हलंदी छो न तव्हां हिन खूनी वेर खे ख़त्म कयो ॾिसो असां ॻोठारा सभु तव्हां ॾे मेड़ थी आया असांजी मेड़ खे मञो असां ही तव्हां ॾे मेरे शहद कुरान शरीफ खणी आया आहियूं खुदा जे वास्ते हेरिंग बंद कयो असांखे मान ॾियो छो था खून रेजी कयो बेगुनाह हिक ॿिए खे छो था मारियो आखिर केसीं ताईं तव्हां इहा खूनी जंग कंदव
तव्हां पंहिंजा बच्चा यतीम ऐं और तुम बेवाह कंदव आख़िर छो आख़िर इहो केसीं ताईं सिलसिलो हलंदो हिननि झेड़नि जे करे कबीलाई झेड़नि जे करे असांजी सिंध जो अमन सुकून बर्बाद थी वियो आहे तालीम तबाह थी वई आहे स्कूल बंदि थी विया आहिनि केतिरनि भेनरुनि जा भाइर वॾनि जा वर मरी विया आहिनि हर तरफ़ तबाही बर्बादी ऐं बारूद जी बूह आहे छा असांजी सिंध हीअ आहे असां सिंधियुनि जी तारीख़ अमन भाईचारे ऐं मोहबत जी रही आहे असां मोहन जा वारिस कलंदर सरकार जा पैरोकार ऐं भिटाई सरकार जा मुरीद आहियूं वक़्त जे रहज़न चंगेज़ खान जा पैरोकार न आहियूं अॼु साबित कयो त असां मज़लूम करबला मौला हुसैन अलैहिस्सलाम जा मुरीद आहियूं चयो हमेशह मोहबत अमन ऐं भाईचारे जो दर्स ॾिनो मां हिन पाक किताब जे सदके मां दुश्मनी खत्म कई वो हथियार फिटा क्या बाक़ी बिलावल जेकर तू दुश्मनी पाउण चाही तो और मूंखे मुंहिंजे भाउरनि खे मारणु चाही तो त हिन क़ुर जे सदके मूंखे जान जी परवाह न आहे तू भले मूंखे मार मुझे खून तो के बिलावल माफ आए शेर जेकर तो हथियार फिटा कया है तो मां केर थींदो हथियार हला पाक किताब रचती है ए असा सब शहीद करबला बोला इमाम हुसैन जा मुरीद है तंहिं करे शेर असा के छेड़ो नथो सघे अच शेर अच त हिक ॿिए खे गले लाए दुनिया के अमन जो पैगाम दियो शेर बिलावल अॼु तव्हां साबित कयो त तव्हां हिन सिंध धरतीअ जा सच्चा सपूत आहियो ऐं सच्चा मुसलमान आहियो